कंदकोट में बरसात मुतासरनि लाइ आयल राशन रात जी तारीकी में मनपसंद माण्हुनि खे ॾियण खिलाफ़ डीसी ऑफिस अॻियां मुतासरनि जो एहतजाजी धरणो। माण्हुनि जे जानी माली नुक़सान थियण खां पोइ बि ज़िले इंतज़ामिया MNA ऐं MPA पारां वाहोड़ न थी मुतासिर खुलियल आसमान हेठि वेठल आहिनि। अदा असो अॼोको एहतजाज डिप्टी कमिश्नर मनोहर मिठाणी जे लाइ आहे, जेको हिकिड़ो DC जो सीट ते वेठो आहे, जेके अॻु में इंतहाई नफ़ीस ऐं सुठा इंसान DC आया, जंहिंमें आबिद शाह हुयो, राजा तारिक चांडियो हुयो या हफ़ीज़ सियाल साहब हुयो। उन्हनि जो जेको हिते कमाई हुयो, उन्हनि जे कमाई खे बि हिन लॼायो आहे। हे DC सीट ते वेहण जो लाइक़ु ई न आहे, हीउ वॾेरनि जो मुंशी आहे। मां DC खे सजेशन ॾियां थो त हिते वेहण जे बजाए वॾेरनि जो वञी मुंशी थी करे उते वञी करे सामान विराए। जेको बोर्ड मुतासिरनि जे लाइ सामान आयो आहे, उहो सॼो सामान हिन MNA MPA खे ॾिनो आहे, जेको उहे पंहिंजे मनपसंद माण्हुनि खे ॾेई रहिया आहिनि। सो धरणो ही असां कंहिं हिते को मलाखड़ो या क्रिकेट मैच ॾिसण न आया आहियूं पाकिस्तान इंडिया जो। असां हिते हिन DC जे ज़ुल्मनि खां तंग थी, हिन ज़िले इंतज़ामिया जे ज़ुल्मनि खां तंग थी, उन वॾेरनि जे वाठनि खां तंग थी, उन्हनि वॾेरनि जे जेका सो हिन DC जे फोकल पर्सन खां तंग थी, हिन मुख़्तियार कार खां तंग थी करे हिते धरणो आयो आहे त ख़ुदा रा जेके तव्हां पंहिंजे यारनि दोस्तनि खे, जेके पंहिंजे जेका सो माण्हुनि खे, जेका सो वॾेरनि खे जेके सैलाब मुतासिर बि न आहिनि, उन्हनि खे राज़ी कयो था। राति जी तारीख़ी में उन्हनि खे तव्हां जेका सो टेंट वग़ैरह ॾियो था, राति जी तारीख़ में उन्हनि खे राशन पुॼायो था, उन्हनि जे घर ओताक बंगलनि ते पहुचनि था। ही मिसकीननि ॾे तव्हां सिर्फ़ु असां इहो आया आहियूं, तव्हां उन्हनि जो वञी जाइज़ो वठो, उन्हनि जे लड़ी वञो, उन्हनि जे दर्दनि खे, उन्हनि जे ॻोड़नि खे महसूसु कयो। लेकिन असां इहा उमेद कयूं था त हिते कुझु बि न आहे।